तमर फोन के विसा कंप्यूटर पर यूज करी पारास कंप्यूटर पर फाइल नोटिफिकेशन बार तापर वाईफाई ब्लूटूथ सब कंप्यूटर लगा पारा डिस्से साइड के तुम देखि पात्रिसा ए प्रकार डिस्से तुम कंप्यूटर ए लॉन्चर के दिग सेट कर समित हम देखाबी वीडियो का लास्ट देखति रुआ मोर ना दीपक अरे हमर YouTube चैनल desiatech लोन सब लोग जुआ तो एप्लीकेशन को ओपन करसा ओपन कला पर इंति बारी आइस निकी छापी रे बस इति दो बारी हिसाब निकी सेटिंग बारी आइस सेटिंग ल जाइसा अरे इति सिस्टम लेगला छ सिस्टम को मारसा तापरे डिफॉल्ट लॉन्चर सेटिंग लेगला छ एटा मारसा यस मार देलास मारला पर इति निकी सिस्टम लॉन्चर को जोंटा लेगला छ कि लॉन्चर को लेगरी छी एटा मारसा तापरे कंप्यूटर लॉन्चर 2 जोंटा सिलेक्ट कर देसा चेंज होम स्क्रीन तो हमर हे गला इते का कंप्यूटर पर आने की इति मारसा पहले ब्लूटूथ वाईफाई तापर वॉल्यूम बैटरी केते परसेंट आछुक देखाइलानी तापर एटा बैक काम मिसा करसी तापर इति मारसा बोलने कांटेक्ट लिस्ट बारी आइसे एला मार देसा तमर फोन नंबर कोन सब बारी आइसे इति तापर इति कॉल लॉग दिला छे फोन करबा पाए इति छापी रे बस बोलने की इति अलगा एप्स में चेंज करि पारा चेंज आप लोग मारसा बोले अलगा चेंज करि पारास तापर ए साइड के इति मारसा बोले मेनू आछे तो जितकी फोन लवर एप्स मन सब इति बारी आइसे तापर इति तमे जन जोंडा तमे बेसी यूज करसा से एप्स इति रखि पारास प्लस लग मारसा आरने की कोंटा मिसा तमे इति रखवा चाइलास नि बोले एटा रखि पारास जंती बारी आइला एटा तो इति मारले बेक होइसी आरे यूजर लग मारसा बोलने की तमर फोल्डर बन बारी आइसी फोन लवर एटा कैंसिल मार देसा बोले से बारी आइसी डाउन मार देलास देखा बारी आइला कंप्यूटर पर आगा डाउनलोड कला एटा अलगा सब अलगा अलगा बारी आइसी इति एटा कंप्यूटर पर साउंड मिसा करि पारस कंप्यूटर ल जन साउंड करबा देखा सामने गेला मिनिमाइज भी करि पारस तापर दिस पीसी ल मारसा बोली मिसा फोल्डर बना बारी आइसे ये दोबारा ऐसा बोले अरे कस्टमाइज बोले अच्छे कस्टमाइज ल मारसा बोले जाई तीम मिसा तुम चेंज करि पारस बड़ा बड़ा तीम मने बारी आइसे लॉक स्क्रीन ल लाए पारस तारपरे लॉक स्क्रीन ल मिसा लाए पारस एटा गए वॉलपेपर चेंज करि पारास ए टू आई जेड बोले जंती एटा टाइम देला से कते डिग्री सेल्सियस एंती राउंड समिति आनी पारास ए टू आई जेड लो मारी करी तापर क्रिएट फोल्डर मिसा बनाय पारास इते तापर सेटिंग लो नि यारी बहुत सारी सेटिंग मन देला तमके बैकग्राउंड चेंज करि पारास थीम आइकन फेक तम जंती ऑप्शन डिस्प्ले तार अलगा चेंज करि पारास डेस्कटॉप ग्रिड साइज एटा तमारी अलगा तमारी हिसाब से सेटिंग करि पारास लॉक फाइल मैनेजर के तुम लॉक कर पारास पासवर्ड मारी करी लॉक कर दिशा तुमको जदि लुचाइबार अच्छे बोले अरे बहुत बड़े सेटिंग मन देला छे एडवांस फ्यूचर लग जैसा बोले गेस्चर देला छे ब्लर करवाटा देला छे अलग अलग सब देला छे इत्यादि तुम एटा तुम हिसाब से सेटिंग करि पारास तो वीडियो भल लागले लाइक गोट कर दियास लाइक कर यार यूट्यूब लगे बेसी लोग देख भाई हमर वीडियो के तो प्ले स्टोर लोग जैसे यार नहीं कंप्यूटर लॉन्चर 2 बोली मारसा बोली बारी आइसी लोगो देखि रुआ तापर एटा का इंस्टॉल मारी करी यूज करि पारास अरे हम चैनल लोन न कराइले सब्सक्राइब करा कोरापुटिया भाषा रे वीडियो मन देखा पाए।